विश्वकर्मा पूजा उपलक्षे चलतु शुणा विश्वकर्मा पूजा कथा गीत माध्यम ब्रह्मांक ध्यानरु प्रकाश कले सृष्टि रे नुआ दिग देइले देवता माने भक्ति रे मिले जगत रे आलोक प्रसार कले स्वर्ग रे महल सजाइले इंद्रंक राज सिंहासन देले सुवर्ण द्वार रे आलोक जगाइले दिव्यतार नूतन प्रमाण कले पुष्पक विमान को सृष्टि कले आकाश रे यात्रा संभव कले देव माने दूरे जाई पारिले गगन रे अद्भुत उड़ाण कले सुवर्ण लंका गढ़ी देले रावण पाई शोभा कले सोनारे सजिला सेही नगरी विश्वकर्मा दिव्य कार्य कले शिव धनुष गढ़िले प्रमाण असीम शक्ति रे हेला प्रदान सीता स्वयंवरे ताहार महिमा रामको विजय रे साहाय्य कले राम सेतु निर्माण रे शक्ति सागर परे गला धर्मर भक्ति बानर सेना रे आशा जगाइले सेतुको अमर प्रमाण कले हस्तिनापुर रे सभा गढ़िले मय सभा रे चमत्कार कले पांडव माने ताहारे बसिले दुर्योधन को मोहित कले कृष्णक पाई द्वारका कले सागर मझिरे सहर गढ़िले देवता रे देव माने मोहिले जगत को आश्चर्य प्रमाण कले देवलोक रे अस्त्र बनाइले इंद्रंक वज्र को शक्ति देले राक्षस संहारे देव माने विजयी युद्ध रे से साहाय्य कले वास्तु नियम रे ज्ञान देले घर मंदिरे शांति सजाइले नीति नियमे समृद्धि आसिला जीवन को शुभ प्रमाण कले कारीगर हातरे शक्ति देले श्रमरे महत्व स्थापन कले यंत्र पूजारे सफलता आसिला धन्यतार नूतन प्रमाण कले ओडिशा रे प्रभाते पूजा कले बंगरे शिल्पी माने आराधना कले बिहारे भक्तिर गीत गाइले नेपाल रे महोत्सव कले कारखाना रे पूजा सजाइले कारीगर यंत्र को तिलक लगाइले मको धर्म रे मान्यता मिलिला सम्मान रे जीवन प्रमाण कले धन संपत्ति आशीर्वाद देले कार्मिकଙ୍କୁ ସଫଳତା ଦେଲେ
ଭକ୍ତିରେ ଯେ ପୂଜା କରିଲେ ବିଶ୍ୱକର୍ମା କୃପା ପ୍ରଦାନ କଲେ। ସଂକଳ୍ପରେ ନୂତନ ଶକ୍ତି ଦେଲେ ସ୍ୱପ୍ନକୁ ସତ୍ୟରେ ପରିଣତ କଲେ। ଯେ କର୍ମରେ ଭକ୍ତି ଲଗାଇଲେ ସେହି ପଥକୁ ସୁଗମ କଲେ। ପୁରାଣରେ ଗୌରବ ବର୍ଣ୍ଣନ କଲେ ମହାଭାରତରେ ପ୍ରମାଣ କଲେ। ରାମାୟଣରେ ଶିଳ୍ପର ଗାଥା ଦୁଇ ଯୁଗରେ ମହାକାର୍ଯ୍ୟ କଲେ। ଶ୍ରମର ମୂଲ୍ୟକୁ ଉଚ୍ଚ କଲେ କାରିଗରଙ୍କୁ ସମ୍ମାନ କଲେ। ବିଶ୍ୱକର୍ମା ପୂଜାରେ ଆନନ୍ଦ ଜୀବନରେ ମଙ୍ଗଳ କଲେ। ପୂଜାରେ ମନ ନିବେଶ କଲେ ତାଙ୍କୁ ସମ୍ପତ୍ତିର ପ୍ରଦାନ କଲେ। ସଫଳତା ହାସଲ କରିପାରିଲେ ବିପଦରୁ ସୁରକ୍ଷା କଲେ। କର୍ମକୁ ଧର୍ମରେ ପରିଣତ କଲେ ଶ୍ରମକୁ ଉପାସନାରେ ପରିବର୍ତ୍ତିତ କଲେ। ଯେ କର୍ମରେ ସତ୍ୟ ପାଳନ କଲେ ତାହାରେ ମହିମା ପ୍ରଦାନ କଲେ। ସମସ୍ତ କାର୍ମିକ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇଲେ ଭକ୍ତିରେ ଭରିତା ପୂଜା କଲେ। ଯନ୍ତ୍ର ଉପକରଣ ଦିବ୍ୟ ହୋଇଗଲା ସଫଳତାର ମାର୍ଗ ସୁଗମ କଲେ। ଉତ୍ସବରେ ଗୀତ ନୃତ୍ୟ କଲେ ଶ୍ରମିକମାନେ ଆନନ୍ଦ ପାଇଲେ। ସମାଜରେ ସମ୍ମାନ ବଢ଼ିଗଲା ବିଶ୍ୱକର୍ମା ପ୍ରଭାବ କଲେ। ଭକ୍ତିରେ ଯେ ପୂଜା କରିଲେ କାମରେ ସେ ସଫଳତା ପାଇଲେ। ଧନ ସୁଖ ସମ୍ପତ୍ତିରେ ବୃଦ୍ଧି ଜୀବନକୁ ସୁନ୍ଦର କଲେ। ଜ୍ଞାନରେ ଶିଳ୍ପର ପ୍ରଚାର କଲେ କାର୍ମିକମାନେ ପଥ ଦେଖିଲେ। ଭବିଷ୍ୟତରେ ସମୃଦ୍ଧି ଆସିଲା ବିଶ୍ୱକର୍ମା ଦେବୀ ପ୍ରମାଣ କଲେ। ସମାପନେ ମହାପୂଜା କଲେ ସମସ୍ତ ଭକ୍ତମାନେ ସ୍ତୁତି କଲେ। ଆଶୀର୍ବାଦରେ ଜୀବନ ସୁଖୀ ହେଲା ମଙ୍ଗଳରେ ସମାଜକୁ ଭରିଦେଲେ। ଶ୍ରଦ୍ଧାରେ କଥା ଶୁଣିଲେ ତାଙ୍କୁ ସଫଳତାର ଦାନ କଲେ। ଧନ ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ସେ ପାଇଲେ ବିଶ୍ୱକର୍ମା ଆଶୀର୍ବାଦ କଲେ।